बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। प्यारा आबादगार साथियों, अस्सलाम वालेकुम दोस्तों। अॼु आउं वरी उन वैरायटी में मौजूदु आहियां जेका ख़ासि करे असांजे तालुके शहदादपुर में सभ खां महांगी तरीन विकाणी यानी 20,000 रुपया मण इन हिसाब सां विकाणी हिन साल। उन वैरायटी जो नालो BS 63। त BS 63 में उन में बाक़ाइदे लाइनूं आहिनि। हीअ जेकॾहिं तव्हां कैमरा जी मदद सां ॾिसो त गोगड़नि जूं लाइनूं अथसि 1 2 3 4 5 गोगड़ा हिन में आहिनि। 1 2 3 4 5 कंहिं में 5 कंहिं में 6 पर आख़िर ताणी गोगड़नि जो जेको आहे सो हिन में चेनूं आहिनि। जेके बि तव्हां ॾिसंदव बूटा त बिल्कुलु बूटा जेके आहिनि ईअं चेन वाइज़ आहिनि। यानी हीअ वैरायटी जेका आहे त हिन साल असांजे इलाइक़े में तमामु जेको आहे सो घणी कास्टली विकाणी, महांगी विकाणी। हिन जा जेके बि तव्हां बूटा ॾिसंदव तव्हांखे बहितरीनु लॻंदा। ऐं अर्ली मैच्योर वैरायटी आहे हीअ जेका पोखी आहे सा लेट पोखी आहे, यानी तक़रीबन 10 अप्रैल जी पोखी आहे। उनजे बावजूदि बि पाणी जी खोटुनि जे बावजूदि बि हिन में गोगड़ो या ही शेडिंग तव्हांखे हिन में मूंखे नज़र कोन पई अचे एतिरी का थी जीअं ॿियनि वैरायटियुनि में मुखड़ी सुकी चुंबड़ी हिन में बिल्कुलु कोन्हे को। ऐं पैदावार जे हिसाब सां मूं त कोन काई हुई, पर लास्ट ईयर जिन दोस्तनि काई हुई उन्हनि जी 39-40 मण ही वैरायटी लथी हुई। उन करे हिन वैरायटी खे जेको आहे हिन साल आउं ऑब्ज़र्व कयां पियो ऐं पहिरीं पोस्ट हिन ते छॾियां पियो। हिनखे ॾिसंदो रहियो आहियां, पर मुंहिंजो हीअ अॻिते हले त ॾिसूं छा हीअ 70-80 ॾींहंनि खां पोइ माल सुकाए थी या न सुकायो किथे पहुतसि पोइ। ऐं ज़बरदस्त बीठी आहे। ऐं यका ही वोण जेके आहिनि से 21 ॾींहं जे हिसाब सां हलिया आहिनि। पाणी जी शार्टेज हुई चिमड़ा हुआ ते वारा बंदे जे करे सो 15-21 ॾींहं थींदा रहिया आहिनि। वैरायटी बहितरीनु आहे, ज़बरदस्त आहे। ऐं हिन वैरायटी खे मुंहिंजे ख़्याल में जेको आहे सो अॻिते वठी हलणो आहे। ऐं चवनि पिया त हीअ जेका वैरायटी आहे डॉक्टर इकबाल बंदेशे जी आहे BS 63, पर इकबाल बंदेशो चए थो मुंहिंजी वैरायटी BS 49 आहे। बहरहाल कंहिंजी वैरायटी आहे या का सिलेक्शन आहे या छा आहे, पर बहितरीनु आहे। फ्रूटिंग जो जेको हिन स्टाइल या अंदाज़ जेको आहे उहो ज़बरदस्त आहे। ऐं हिन जा वज़नीदार फुटी थिएसि थी। ऐं आबादगार जे लाइ जेका अथव हीअ इंशाअल्लाह ताला जेको आहे सो उमेद वारी वैरायटी थींदी। हिनखे आउं सॼो डेटा कलेक्ट कयां पियो। फुटियूं हिन में अञा कोन आयूं आहिनि, गोगड़ा वोगड़ा जाम लॻा पिया अथसि। ॾिसूं त छा थी पोज़ीशन पे जेका हूंदी उहा अपडेट जेको आहे सो दोस्तनि सां शेयर कंदा रहंदासीं। आबादगार दोस्तो, तव्हांजी वॾी महिरबानी।